हेलो गूगल, आज अब्बड़ अंडा खाए खाए भात हे, त अंडा बनाए के हे, मैं यूट्यूब विधि बताबे तो मैं देख देख के बनाहूँ भाई, उसने वाला बताबे ते अच्छा से, ठीक है? ठीक है, ठीक है। अरे यार, सुनत हस ते मुंह बस साथ तो दूरे में रख मोबाइल ला। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है मोर रांधना खाना यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मैं बेहतरीन बेहतरीन मैं छत्तीसगढ़ के डिश बना के सिखाता हूँ, लेकिन ये आदमी मोला अंडा बनाए बर किहिस, तो फिर अंडा मोला तो आथे भी तो मैं बता। ले रिपोर्ट जल्दी बता, भूख लागत है। बतात हँव दादा, चल चल चल, रेडी हो जा, चल चल चल। सबसे पहले तावा मढ़ाते हैं। लावा? तावा, तावा। काय? तावा निपोर के। अच्छा, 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 हाँ, हाँ। महामूर्ख इंसान पैदा किया छत्तीसगढ़ में। आगे कौन चले तर बाबू? भुला गया, रुक, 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 रुक। हाँ, जला। हे भगवान, कैसे नहीं जले जी? गैस ला चालू कर ले काका, तोर मौसी ही जलाए बर। अब कैसे करो? अब मढ़ा दे तावा। तावा, हाँ। अब डाल दे ओमे तेल। मेल दे अच्छा से मार सकला। तेल, तेल, मेल मत दे तो, तेल। अच्छा, तेल। और जब तक तेल हा गरम हो जाए हल्का से, ओकर से पहले एक ठो डब्बा लो, कटोरी, कटोरी, हाँ, कटोरी ले लो। कटोरी, ये अब ओमे डाल दो हल्का से प्याज। प्याज। गोंदली, गोंदली, प्याज। अब ओमे डाल दो नमक। चमक, चमक तो नहीं दिखा दे। स्टाइल से नमक, स्वाद अनुसार। नून करा नहीं पड़ क्या? हल्का से मिर्चा। मिर्चा? मिर्चा, मिर्चा, मिर्चा। अब जो अंडा हबे, ओला डाल दे। काकर? हाथी के अंडा। रुक, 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 रुक। कुकरी के हे का? कुकरी के लाने। देख के फोड़बे, देख के। दू ठा के बनाऊं, दू ठा के। अब जे ठा लाने ते ठा डालना भैया। हो गए। अब एक ठो चम्मच ले, हाथ ला कटोरी में उठा, अउ ओला अच्छा से मेल दे, फेंट दे। हैं? फेंट दे, फेंट दे। बन जोर से बोलो नहीं पा। अरे भगवान, फेंट दे। हाँ। अब कैसे करो? हाँ, तेरे हरामी भैरा साले तो ऐसी तैसी नहीं परवा का, तो कितना कंजर है, मैं यूट्यूब चैनल डिलीट करके ऐसी तैसी कर दो, साले दिमाग खराब करके रख दे, मैं आज तक कोई आदमी नहीं बना रहा है इसलिए करो। पर फेंक दे, फेंक दे, फेंक दे। मोर भी बोल नहीं बनाया कल अच्छा।